ਜਦੋਂ ਆਨੰਦਪੁਰ ਸਾਹਿਬ ਦੀ ਧਰਤੀ ਤੇ ਸੁਰਤ ਲੈ ਕੇ ਜਾਂਦੀ ਆ ਨਾ ਆਨੰਦਪੁਰ ਸਾਹਿਬ ਆਪਾਂ ਜਾਣਦੇ ਆ ਸਤਲੁਜ ਦੇ ਕੰਢੇ ਤੇ ਵਸਿਆ ਹੋਇਆ ਹੈ। ਧੰਨ ਗੁਰੂ ਤੇਗ ਬਹਾਦਰ ਮਹਾਰਾਜ ਜੀ ਨੇ ਕਿਰਪਾ ਕੀਤੀ, ਮਾਖੋਵਾਲ ਦੀ ਜ਼ਮੀਨ ਮੁੱਲ ਖਰੀਦ ਕੇ ਆਨੰਦਪੁਰ ਸਾਹਿਬ ਵਸਾਇਆ ਹੈ। ਆਨੰਦਪੁਰ ਸਾਹਿਬ ਜਦੋਂ ਸਤਲੁਜ ਦੇ ਕੰਢੇ ਤੇ ਸੁਰਤ ਲੈ ਕੇ ਜਾਂਦੇ ਆ ਨਾ ਉੱਥੇ ਗੁਰਦੁਆਰਾ ਸਾਹਿਬ ਕੰਢੇ ਦੇ ਉੱਤੇ ਬਣਿਆ ਹੋਇਆ ਘਾਟ ਸਾਹਿਬ ਅਤੇ ਦੂਜੇ ਪਾਸੇ ਭਪੂਰ ਸਾਹਿਬ, ਅੱਜ ਵੀ ਉੱਥੇ ਬੇੜੀਆਂ ਚੱਲਦੀਆਂ ਨੇ। ਉੱਥੇ ਬੜੇ ਮੁਸਾਫਰ ਨੇ ਜਿਹੜੇ ਇੱਕ ਕੰਢੇ ਤੋਂ ਦੂਜੇ ਪਾਸੇ ਜਾਂਦੇ ਨੇ। ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਮਹਾਰਾਜ ਜੀ ਜਦੋਂ ਸਰੀਰਕ ਜਾਮੇ ਵਿੱਚ ਵਿਚਰ ਰਹੇ ਆ ਨਾ ਉੱਥੇ ਬੜੇ ਮਲਾਹ ਬੇੜੀਆਂ ਚਲਾਉਣ ਦਾ ਕੰਮ ਕਰਦੇ ਨੇ। ਬੜੇ ਮਲਾਹ ਨੇ ਜਿਹੜੇ ਮੁਸਾਫਰਾਂ ਨੂੰ ਇੱਕ ਕੰਢੇ ਤੋਂ ਦੂਜੇ ਪਾਸੇ ਲੈ ਕੇ ਜਾਂਦੇ ਨੇ। ਜਿਹੜੀਆਂ ਸੰਗਤਾਂ ਨੇ ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਦੇ ਦਰਸ਼ਨ ਦਿਦਾਰੇ ਕਰਨ ਜਾਣਾ, ਸੰਗਤ ਕਰਨ ਜਾਣਾ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਵੀ ਲੈ ਕੇ ਜਾਂਦੇ ਨੇ ਅਤੇ ਜਿਹੜੀਆਂ ਸੇਵਾ ਕਰਕੇ ਵਾਪਸ ਆਉਂਦੀਆਂ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਵਾਪਸ ਵੀ ਲੈ ਕੇ ਆਉਂਦੇ ਨੇ। ਇਹਨਾਂ ਸਾਰੇ ਮਲਾਹਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਮਲਾਹ ਹੈ ਭਾਈ ਸੈਦਾ ਜੀ, ਜਿਹੜਾ ਕਿ ਅੱਤ ਦਾ ਗਰੀਬ ਹੈ। ਇਹਦੀ ਕਿਸ਼ਤੀ ਵੀ ਕੋਈ ਜ਼ਿਆਦਾ ਸੁੰਦਰ ਨਹੀਂ ਹੈ, ਜ਼ਿਆਦਾ ਸੋਹਣੀ ਨਹੀਂ ਹੈ। ਕੱਪੜੇ ਵੀ ਮੈਲੇ ਕੁਚੈਲੇ ਜੇ ਨੇ, ਟਾਕੀਆਂ ਲਾਈਆਂ, ਟਾਕੀਆਂ ਵੀ ਪਾਟ ਗਈਆਂ, ਹੋਰ ਟਾਕੀਆਂ ਲਾ ਲਈਆਂ ਕੱਪੜਿਆਂ ਦੇ ਉੱਤੇ। ਪਾਟੀ ਜੀ ਪੱਗ ਹੈ, ਪੈਰਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਜੋੜਾ ਵੀ ਹੈ ਨਹੀਂ, ਪਰ ਇਹ ਬੇੜੀ ਚਲਾਉਂਦਾ। ਇਹਦੀ ਬੇੜੀ ਵਿੱਚ ਵੀ ਸੰਗਤਾਂ ਕੇ ਬੈਠਦੀਆਂ ਨੇ। ਜਿੱਥੇ ਗੁਰੂ ਜੀ ਦੀ ਸੰਗਤ ਬਹਿੰਦੀ ਆ ਨਾ ਸਤਿਗੁਰੂ ਦੀ ਬਾਣੀ ਦੱਸਦੀ ਆ ਉਹ ਜਗ੍ਹਾ ਹੀ ਬੇਕੁੰਠ ਹੋ ਜਾਂਦੀ ਆ, ਉਹ ਜਗ੍ਹਾ ਸਵਰਗ ਬਣ ਜਾਂਦੀ ਆ ਜਿੱਥੇ ਗੁਰੂ ਦੀਆਂ ਸੰਗਤਾਂ ਜੁੜ ਕੇ ਮਾਲਕ ਦੀ ਵਡਿਆਈ ਕਰਦੀਆਂ ਨੇ। ਹੁਣ ਗੁਰੂ ਪਿਤਾ ਜੀ ਦੀ ਸੰਗਤ ਜਦੋਂ ਵੀ ਇਹਦੀ ਬੇੜੀ 'ਚ ਬਹਿੰਦੀ ਆ ਨਾ ਉਹ ਇੱਕੋ ਰੱਬ ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰਦੀ ਆ। ਜਿੱਥੇ ਸੰਗਤ ਜੁੜਦੀ ਆ ਸੰਗਤ ਕੇ ਹੀ ਉਹਨੂੰ ਜਾਂਦਾ। ਸਤ ਸੰਗਤ ਕੈਸੀ ਜਾਣੀ ਹੈ ਜਿੱਥੇ ਏਕੋ ਨਾਮ ਬਖਾਣੀ ਹੈ। ਰੱਬ ਦੇ ਘਰ ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰਦੇ ਉਹ ਜਾਂਦੇ ਨੇ। ਭਾਈ ਸੈਦਾ ਜੀ ਰੋਜ਼ ਸੁਣਦੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਗੱਲ ਨੂੰ ਅਤੇ ਜਿਹੜੇ ਵਾਪਸ ਆਉਂਦੇ ਨੇ ਉਹ ਵੀ ਗੁਰੂ ਦਰ ਦੀ ਵਡਿਆਈ ਕਰਦੇ ਹੋਏ ਵਾਪਸ ਆਉਂਦੇ ਨੇ। ਇੱਕ ਦਿਨ ਆਇਆ ਜਦੋਂ ਭਾਈ ਸੈਦਾ ਜੀ ਦੀ ਬੇੜੀ ਦੇ ਵਿੱਚ ਸੰਗਤਾਂ ਆ ਕੇ ਬੈਠੀਆਂ ਨੇ, ਉਹ ਗੱਲਾਂ ਕਰਦੀਆਂ ਨੇ ਵੀ ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਬੜੇ ਦਿਆਲੂ ਨੇ, ਬੜੇ ਕਿਰਪਾਲੂ ਨੇ। ਜਿਹੜਾ ਵੀ ਉਹਨਾਂ ਦੇ ਦਰਬਾਰ ਵਿੱਚ ਆਉਂਦਾ ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਹਰ ਇੱਕ ਨੂੰ ਕਲਾਵੇ 'ਚ ਲੈ ਲੈਂਦੇ ਨੇ। ਗੁਰੂ ਜੀ ਨਹੀਂ ਪੁੱਛਦੇ ਇਹਦਾ ਧਰਮ ਕੀ ਹੈ, ਇਹਦੀ ਕੁੱਲ ਕੀ ਆ, ਇਹਦੀ ਜਾਤ ਕੀ ਆ, ਇਹ ਕਿਹੜੇ ਵਰਨ ਵਿੱਚੋਂ ਆਇਆ। ਨਹੀਂ ਨਹੀਂ, ਜਿਹੜਾ ਵੀ ਨਿਮਰਤਾ ਭਾਵ ਦੇ ਵਿੱਚ ਆਉਂਦਾ, ਜਾਣਨ ਦੀ ਇੱਛਾ ਲੈ ਕੇ ਆਉਂਦਾ, ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਉਹਨੂੰ ਆਪਣੀ ਗੋਦ ਦੇ ਵਿੱਚ ਬਿਠਾ ਲੈਂਦੇ ਨੇ, ਗਲ ਦੇ ਨਾਲ ਲਾ ਲੈਂਦੇ ਨੇ। ਭਾਵੇਂ ਕੋਈ ਹਿੰਦੂ ਆਵੇ, ਭਾਵੇਂ ਕੋਈ ਬੋਧੀ ਆਵੇ, ਜੈਨੀ ਆਵੇ, ਚਾਹੇ ਕੋਈ ਮੁਸਲਮਾਨ ਆ ਜੇ। ਜਦੋਂ ਭਾਈ ਸੈਦਾ ਜੀ ਨੇ ਗੱਲ ਸੁਣੀ ਇਹ ਤੋਂ ਰਿਹਾ ਨਾ ਗਿਆ, ਇਹਨੇ ਪੁੱਛ ਲਿਆ, ਕਿਉਂਕਿ ਭਾਈ ਸੈਦਾ ਜੀ ਵੀ ਮੁਸਲਮਾਨ ਨੇ। ਇਹਨਾਂ ਨੇ ਪੁੱਛ ਲਿਆ, ਕਹਿਣ ਲੱਗੇ ਕਿ ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਮੁਸਲਮਾਨਾਂ ਨੂੰ ਵੀ ਗਲ ਦੇ ਨਾਲ ਲਾ ਲੈਂਦੇ ਨੇ। ਸੰਗਤ ਕਹਿਣ ਲੱਗੀ ਤੂੰ ਗਲ ਲਾਉਣ ਦੀ ਗੱਲ ਛੱਡ, ਜਿਹੜੇ ਆਉਂਦੇ ਆ ਨਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਤਾਂ ਗਲ ਨਾਲ ਲਾਉਣਾ ਹੀ ਲਾਉਣਾ ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਨੇ। ਜਿਹੜੇ ਚੜ੍ਹ ਕੇ ਆਉਂਦੇ ਨੇ ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਦੇ ਪੁੱਤਾਂ ਦੇ ਉੱਤੇ ਚੜ੍ਹਾਈ ਕਰਕੇ ਆਉਂਦੇ ਨੇ, ਜਦੋਂ ਉਹ ਡਿੱਗ ਜਾਂਦੇ ਆ ਨਾ ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਤੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਵੀ ਪਾਣੀ ਪਿਆ ਦਿੰਦੇ ਨੇ, ਹੁਕਮ ਦਿੰਦੇ ਨੇ ਵੀ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਪਾਣੀ ਪਿਆਓ, ਅਤੇ ਨਾਲ ਮੱਲਮ ਪੱਟੀ ਵੀ ਦੇ ਕੇ ਤੋਰਦੇ ਨੇ ਵੀ ਜੇ ਕਿਸੇ ਦੇ ਜ਼ਖਮ ਹੋਏ ਆ ਨਾ ਮੱਲਮ ਪੱਟੀ ਵੀ ਕਰ ਦਿਓ। ਜਿਹੜੇ ਚੜ੍ਹਾਈ ਕਰਕੇ ਆਉਂਦੇ ਡਿੱਗ ਜਾਂਦੇ ਨੇ ਆਵਾਜ਼ ਦਿੰਦੇ ਆ ਨਾ ਗੁਰੂ ਅਤੇ ਗੁਰੂ ਦੇ ਪਿਆਰੇ ਸਿੱਖ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਵੀ ਕਲਾਵੇ 'ਚ ਲੈਂਦੇ ਨੇ। ਇੰਨਾ ਸੁਣ ਕੇ ਭਾਈ ਸੈਦੇ ਦਾ ਅੰਦਰ ਹਿੱਲ ਗਿਆ। ਮਨ 'ਚ ਵਿਚਾਰ ਆਈ ਸਾਡੇ ਜਵਾਕਾਂ ਦੇ ਕੋਈ ਥੱਪੜ ਮਾਰ ਦਏ ਨਾ, ਆਪਾਂ ਵੀ ਸੋਚ ਕੇ ਵੇਖੀਏ, ਗਵਾਂਢ ਵਿੱਚ ਲੜਾਈ ਹੋ ਜੇ, ਬੱਚੇ ਦੇ ਦੂਜਾ ਬੱਚਾ ਹੀ ਥੱਪੜ ਮਾਰ ਜਾਵੇ।
बच्चे भावें दोबारा आपस में खेडन लग जा पर माँ बाप कई कई साल नहीं भूलते। धन है कलगिया वाला पातशाह, कोई चढ़ के आ रहे उहदे पुत्तां उत्ते चढ़ाई करके आ रहा है। सतगुरु जी के दरबार विच्चों ओ जिहड़े चढ़ के आउंदे ने उन्हां नूं भी पानी पिया दिता जांदा, उन्हां दे मलम पट्टियां हो जांदियां ने। बड़ा प्यार बन गया भाई साहिबा जी दा ये गल्लां सुन के, विचारां सुन के। रब दा सबब जेड़ा उधरों संगत विच्चों सिख आ रहा सी ना, जदों इस संगत नूं उतारिया वापसी ते जेड़ा सिख बैठा वो उच्ची उच्ची पढ़दा सी, प्रभ तुमरी करों नित आस मोहे कब गल लावहेंगे। सुन सुन के भाई साहिबा जी ने पंगती याद कर ली, इन्होंने भी रोज पढ़नी शुरू कर दिती। हाँ तुमरी करो नित आस प्रभ मोहे कब गल लावहेंगे। रोज पाठ करना एक दिन आया जदों भाई साहिबा जी घरे गए विश्राम करने लगे ने, सौण तो पहला ना पंगती का पाठ करने लगे। हाँ तुमरी करो नित आस प्रभ मोहे कब गल लावहेंगे। जदों पाठ करने लगे इन्ना क प्यार बनिया, इन्नी सुरत जुड़ी कि सारी रात ऐसे इक्को पंगती का पाठ करते रहे, सारी रात ही पुकार दे रहे। सवेर हुई करदियां ने पुछिया भी अज कम ते नहीं जाना, कहन लगे जाना है। तैयारी कीती, प्रशादा पानी लिया, जिहड़े नाल दे मलाह ने जदों उन्होंने भाई साहिबा जी नूं वेखिया भी अखां दे विच लाली है, पुछना कीता, कहन लगे भाई साहिबा जी अज तुसीं लेट हो गए, अखां भी लाल ने, की गल तुहाडी तबीयत तां ठीक है ना। रब दे प्यारियां नूं कादा डर, ओह कहन लगे मैं तां सारी रात मालक जी दे दरबार विच फरियादा करदा रिहा, मैनू आए लगदा जिवें गुरु जी मैनू मिलन आउणगे। मैं इन्ना जुड़ के बेनती कीती, मैनू इन्ना संतोख इन्ना सुकून मिलिया जदों मैं पाठ कर रहा सी ना, मैनू लगदा वी गुरु जी ने मेरी बेनती प्रवान कर दी। जदों इन्ना कहा नाल दे साथी हसदे ने मखौल उड़ाउंदे ने, कहन लगे साहिबा जे तू मजाक भी करना है ना कोई इदां दा कर जिहदे ते असी यकीन कर लईए, तू अपने पैरां वल वेखे, तू ते तैनू ते कदे जोड़ा नसीब नहीं होया। लोक पाटे कपड़िया ते टाकियां लाउंदे ने, तेरियां तां टाकियां भी पाट गईयां, तू तां टाकियां ते टाकियां लाई फिरदे। पग तैनू याद है तू कदों खरीदी सी, कदों इहनू धोता सी पग नू तू। गुरु पिता जी दे कोल तां ऐसे सिख ने जिहड़े एक आवाज़ ते सीस देण नू तैयार हो जांदे ने, गुरु गोबिंद सिंह ने तेरे वर्गियां तो की करवाउणा है, तेरे वर्गियां दी लोड़ नहीं है गुरु नू। मन नू एकदम धक्का जिहा लग्गिया, बेड़ी नू खोलिया, सतलुज दे विचकार चलिया गया, अखां दे विच्चों बेरोक हंझू आ रहे ने। फिर मन नूं समझाउंदा मना तू एवें गुस्सा करदा, कह तां ठीक ही रहे आ ना, तू आप सोच तू पग कदों खरीदी सी, आ वेख तेरी तां जिहड़ी बेड़ी आ इह वी सारियां तों घटिया है, सारियां ने अपनियां बेड़ियां नूं इन्ना शिंगारिया होया सवारिया होया, तेरी तां बेड़ी भी टुट्टी जी आ, तेरे कपड़े भी पाटे पए ने, तेरे पैरां विच भी जोड़ा है नी, कित्थों तैनू गुरु ने मिलन आउणा है। फिर अंदरों आवाज़ आउंदी आ नहीं मना सुनिया है गुरु, गुरु पिता जी तां भाई लालो दे घरे भी चले गए सी। फिर अरदास निकली, सतगुरु जी मैं तुहाडियां संगतां तो सुनिया है तुसी ते भाई लालो दे घर दा दरवाजा खड़काता सी, मेरे कोल होर भावें कुछ ना होवे पर भाई लालो जी वर्गा प्यार जरूर है। जे अज तुसी आ जामो ना, जिहड़े मेरा मजाक उड़ाउंदे ने,
मलक भागो वांगू इन्हां दे मूंह ते भी बड़ी करड़ी चपेट बजेगी। मन ही मन अरदासां कर रहा भाई साहदा, इन्नी नूं आवाज आई भाई साहदे आ, एकदम अंदर ख्याल आया किते गुरु जी ना होण। फिर मन च विचार बनी, नहीं गुरु जी नहीं होणगे। जे किते तेजी नाल वापस मुड़ के वेखिया, पिछे नूं चाले पा दिते, फिर सारे हसणगे भी साहदा ते कमला भी हो गया लगदा। मन विच गल्लां कर रहे, इन्नी नूं फिर आवाज आउंदी आ भाई साहदे आ, सानू कोल बुला के आप दूर चलियांगे। जदों इन्ना कहा ना, हुण ते पूरा यकीन हो गया, इते मेरे गुरु पिता जी आए ने। पिछे मुड़ के वेखिया, सतगुरु जी आवाज दे रहे ने, कलगियां वाले पातशाह जी खड़े ने, तेजी नाल बेड़ी नूं वापस लैके आया है। किनारे ते लाई, चरना ते मत्था टेकन लगदा है। गुरु गोबिंद सिंह महाराज जी मोढ़ियां तो फड़ लैंदे ने, कहन लगे भाई साहदे आ, अज मत्था ना टेकी, मत्था किते फिर टेक लवी। भाई साहदा जी कहन लगे, सतगुरु जी मैं मत्था क्यों ना टेका, तुहाडे सिख भी तो मत्था टेकदे आ ना। मैं मुसलमान हाँ, मैं तां मत्था ना टेका। सतगुरु जी कहन लगे, पुत साहदे आ, गल मुसलमान दी नहीं है, तू मैनू आए दस, तू सारी रात पंगती केड़ी पढ़दा रहा। हाँ तुमरी करो नित आस, प्रभ मोहे कब गल लावहेंगे। पुत साहदे आ, अज मत्था ना टेक, आ तू अज मेरे गल दे नाल लग जा। सतगुरु जी ने इन्ना कह के भाई साहदे नूं घुट के गल नाल ला लिया। उहदे पाटे कपड़े नहीं वेखे, मैली पग नहीं वेखी, जे अंदरों पुकार कीती ना। सतगुरु जी कहन लगे, पुत साहदे आ, हुण सानू बेड़ी च बिठा के, जिहड़ी बेड़ी च संगतां वेंदियां सी ना, अज गुरु पिता जी चल के आए। कहन लगे, इस बेड़ी दे विच बहा के सानू सतलुज दे परले कंढे ते लैके जा। नाल सिख भी सन, गुरु पिता जी समेत सिख भी बेड़ी दे विच बैठे। भाई साहदा जी जदों कंडे ते लैके गया ना, परले कंडे ते पहुंचे ने, गुरु पिता जी बेड़ी विच उतरदे ने। सतगुरु जी कहन लगे, पुत साहदे आ, तू सानू ना सतलुज विचों पार करवाया है, तू सानू दूजे कंडे ते लैके आए, मंग की मंगदा, की तेरी भेटा है, किन्ना कु रुजगार है, दस तेनू किन्ना चाहिए। नाल सिख भी सन, की तू रखिया होया किराया वगैरह दस सानू। भाई साहदा जी कहन लगे, सतगुरु जी बस मेरी ते इक्को अरदास है, तुसी भी मलां हो ते मैं भी मलां हाँ। अज मैं तुहानू इस पानी दे विच्चों पार करवाया है, सतलुज दे विच्चों पार करवाया, किश्ती विच बहा के। मैं तां एक दरिया दे विच्चों पार करवाउण वाला मलां हाँ, तुसी ते संसार समुंदर विच्चों पार करवाउण वाले मलां हो। बस कृपा करियो, मैनू होर कुछ नहीं चाहीदा, जिवें सतलुज विच तुसी बेड़ी विच बैठ के पार होए हो ना, इसे तरह मैनू संसार समुंदर विच्चों अपनी गोद विच बिठा के, नाम रूपी जहाज विच बिठा के पार करवा दिओ। ते भाई साहदा जी उत्ते सतगुरु जी की कृपा हुई, भाई साहदा जी पार हो गए सतगुरु जी नाल जुड़ के। मंग की मंगी, धन दौलत नहीं मंगी। सतगुरु जी ते अगे फरियाद की, सतगुरु जी मैं ते छोटा जिहा मलां, तुसी बड़े मलां हो, कृपा करके मैनू पार करवा।